सिद्धिबुद्धिपतिं वन्दे श्रीगणाधीश्वरं मुदा तस्य यो वन्दनं कुर्यात् सधीनां योगमिन्वति। वन्दे काशीपतिं काशीजात यत्कृपया पुरी प्रकाशनार्थं भक्तानां होतारं रत्नधातमम्। भक्तावनं करोमीति मा गर्वो वह शङ्कर तेभ्यं स्वपूजा ग्रहणात् तवेतत्समस्य मन्गिरः। मुदा लक्ष्मीं कामयन्ते चञ्चलां सकला जनाः काशीरूपां कामयेऽहं लक्ष्मीमनपगामिनीम्। प्राप्नुवन्तु जना लक्ष्मीं मदादनुपसेवनात् लभे विश्वसेवातो गामश्वं पुरुषानहम्। न मत्कुटुम्बरक्षार्थं महूयामि श्रियं बुधाः विश्वेश्वराराधनार्थं श्रियं देवीमुपाह्वये। आपातरमणीयेयं श्रीमदानन्दकरीचना असारसंस्कृतौ काशीं साहि श्रीरमृता सताम्। काशी गङ्गान्नपूर्णा च विश्वेशाद्याश्च देवताः अवन्तु बालमन्यं मामुषतीरिव मातरः। सदैव दुःखकारिणीं न संस्कृतिं हि कामये शिवप्रियां सुखप्रदां परां पुरीं हि कामये। स्वभक्तदुःखहारकं मनोरथप्रपूरकं शिवं सदा मुदा भजे महेरणाय चक्षसे। स्वसेवकसुतादीनां पालनं कुर्वते नृपाः पास्येवास्मांस्तु विश्वेश गीर्वाणं पाहि नः सुतान्। निषेव्य काशिकां पुरीं सदाशिवं प्रपूज्य वै गुरोर्मुखारविन्दतः सदादिरूपमद्वयम्। विचाररूपमात्मनो निषेधनीश्वरं जडम् विचार्य रूपमात्मनो निषेध्य नश्वरं जडम्। चिदात्मना तमोभिदौ धनेन हन्विवृच्छिकम्। हे भागीरथि हे काशी हे विश्वेश्वर ते सदा कलयामि स्तवं श्रेष्ठमेष रारन्तु ते हृदि। विश्वनाथ सदा काश्यं देह्यस्मभ्यं धनं परं पुरायुद्धेषु दैत्यानां विद्महे त्वां धनञ्जयम्। अविनाशि पुरा दत्तं भक्तेभ्यो द्रविणं त्वया काशी विश्वेश गङ्गे त्वा मथते स्तुन्नमीमहे। संसारदाववह्नौ मां पतितौ दुःखितौ तव विश्वेश पाहि गङ्गाद्यै
रागत्य वृषभिः सुतम् काशीं प्रति वयं याम दयाय विश्वनाथ ते तत्रैव वासं कुर्याम वृक्षेण वसतिं वयः हे सरस्वती हे गंगे हे कालिंदी सदा वयं भजामाम् अमृतरूपं तं यो वः शिवतमो रसः विश्वनाथेदमेव त्वां याचाम सततं वयं स्थित्वा काश्यमध्वरे त्वाम् अविस्मन्तो जरामहे विश्वनाथेदमेव त्वां याचाम सततं वयं स्थित्वा काश्यामध्वरे त्वां ह्यविस्मन्तो जरामहे सर्वासु सोमसंस्थासु काश्यामिन्द्रस्वरूपिणे हे विश्वेश्वरते नित्यं सोमं चोदामि पीतये काश्यां रौद्रेषु चान्तेषु यदा मत्वां मुखेषु वै हे विश्वेश्वर देवैस्त्वं रानन्दि सवमेषु नः काश्यां रौद्रेषु चान्येषु यजामत्वां मखेषु वै हे विश्वेश्वर देवैस्त्वं रानन्दि सवमेषु नः मम्मोहत्या दुर्जनाक्ष बाधन्त्रे निष्प्रयोजनम् विश्वेश्वर ततो मे त्वां वरुत्रीं धिषणां वः रुद्राक्षभस्मधारी त्वां काश्यां स्तौमीश संस्तवैः त्वत्पादाम्बुजभृङ्गं मानस्तोतारां निदेकरः विहाय इच्छलं वधूसुतादिकं हि दुःखदं त्वदीयकामसंयुता भवेम काशिकापुरी स्वसेवकार्तिनाशक प्रकृष्टसंविदर्पक भवैव देव सन्ततं ह्युतत्वमस्वयुर्वसो विश्वेशकाश्यां गङ्गायां स्नात्वा त्वां रम्यवस्तुभिः पूजयाय वयं भक्त्या कुशिकासो अवश्यवः विश्वेश नित्यमस्मभ्यं भयमुत्पादयन्ति ये तेषां विधायोपमर्थं ततो नो अभयं कृधि राक्षसानां स्वभावोऽयं बाध्या विश्वेश जीवकाः भक्तानुकम्पया शम्भो सर्वं रक्षो निबर्हया विश्वेश्वर सदा भीतः संसारर्णवज्जनात् मां पालय सदेति त्वां पुरभूतमुपब्रुवे इदं विमृश्य नश्वरं जडं सदैव दुःखदं समर्चितुं शिवं गताः परापुरीं यतो द्विजाः ततोऽभिगम्यतां पुरीं समर्च्य वस्तुभिः परैः शिवं स्वभक्तिमुक्तिदं तिमल्यखित्वयीमहे काश्यां वयं सदैव त्वां यजाम सकलैर्मखैः विश्वेश्वर त्वं समग्रैः
देवैरास्ये बर्कषी यक्षेश्वरेण रक्षितं श्रेष्ठं धनमखेषु ते देहि ज्ञेयाय शङ्कर ह्यस्मभ्यमप्रतिश्रुतः मत्पूर्वजा महाशैव भस्मरुद्राक्षधारिणः विश्वेश्वरसुरेषु त्वा मद्वशमिव वेमिरे शम्भोर्विदाययेर्जनं तिष्ठन्ति तत्परायदा तां शङ्करो गिरेन्द्रुतं यूधेन वृष्टिरेजति त्वां पूजयमीशसुरं मानस्तैर्दिव्यवस्तुभिः हे विश्वेश्वरदेवैस्त्वं सोमरानन्दिनो हृदि प्रादुर्भवसि सर्गस्त्वं क्लेशो भक्तजने यदा ततोऽहं क्लेशवान् कुर्वे सद्यो जातय वै नमः वामदेवेति मनोरम्यतां यस्य संज्ञगौ ईशस्तस्मात् क्रियते वामदेवाय ते नमः दयासिन्धो दीनबन्धो योऽस्तीश वरदकरः अस्माकं वरदानेन सयुक्तेस्तेस्तु दक्षिणः दुष्टभीतस्य मे नित्यं करस्ते भयदायकः महेशा भयदाने साध्यतु सव्यः शतक्रतो महेश्वरीय पदपद्मसेवकः पुनर्दरादिपदन्निस्पृहः सदा जनोऽस्ति यः सततदुर्गतः प्रभो पृणक्षिवसुना भवीयश रक्षणाय नास्ति मे त्वां विनेशसाधनं निश्चयेन हे शिवत्वा मवस्युराचके रोगैर्दुःखैर्वैरिगणैश्च युक्ता स्वत्था सत्त्वाच्चङ्कर तत्सहस्वा रम्यं स्तोत्रं रोषकरं वचो वा यत्किञ्च हन्त्वायुरिदं वदामि जायामवस्तु शङ्करं याचाम धाम शङ्करं कुर्याम कर्म शङ्करं वोचेम सन्तमं हृदे माता ताताः स्वादिष्टं च पौष्टिकम् अन्वाते वाक्यं कुत्सितं यद्वत्तद्वाक्यं मेस्तु शम्भवे स्वादोः स्वादीयो बन्धनम् शिवं सुगन्धिसंयुतं स्वभक्तपुष्टिवर्धनं सुदीनभक्तपालकं त्र्यम्बकं यजामहे देवदेव गिरिजावल्लभत्वं पाहि पाहि शिवशम्भो महेशा यद्वदामि सततं स्तोत्रवाक्यं तज्जुषस्वकृधिमा देवन्तम् त्वक्त्वा सदा निष्फलकार्यभारं द्रुत्वा सदा शङ्करनामसारम् हे जीवजन्मान्तकनाशकारम् यक्षामहे सौमनसाय रुद्रम् स्थित्वा काश्यां निर्मलगङ्गतो ये सात्वा सम्पूज्य त्रिदशेश्वरं वै तस्य स्तोत्रं पापहर्तैस्तु देवभद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः
వారణాస్యాం శంకరం సురాజ్యం సంపూజ్యేశం వసుభిః సుకాంతైః అగ్రే నృత్యంత శివస్య రూపం భద్రం పశ్యేమాక్షవీర్యజత్రాః ఇచ్ఛామస్త్వాం పూజయితాం వయం విశ్వేశ సంతతం ప్రయచ్చనో ధనం శ్రేష్టం యశసం వీరవత్తమం ఇచ్ఛామస్త్వాం పూజయితుం వయం విశ్వేశ సంతతం ప్రయచ్చనో ధనం శ్రేష్టం యశసం వీరవత్తమం కాశ్యాముషిత్వా గాంగాయాం శ్రాత్వా సంపూజ్య శంకరం జాతా తచ్చరణౌ నిత్యమలక్ష్మీర్నాశయామ్యహం అసత్పదం స్వహర్షదం న చాన్యహర్షదాయకం సదా ముదా ప్రసూర్యథా శృణోతి భాషితం శిశోః శివాపగా శివాబలా శివాలయా సమన్విత స్తదా శివేశనః సురైర్గిరముపశ్రుతిం చరా సగరస్యాత్మజా గంగే మతాః సంతారితాస్త్వయా అగరస్యాత్మజా తస్మాత్ కిం న తారయసి ధ్రువం ప్రాయికోమ్యం ప్రమాదోస్తు తరంతి తవ సన్నిధౌ తారకం నామ తే గంగే సన్నిధేం కిం ప్రయోజనం మీనైరాయతలోచనే వసుముఖీ వాప్యేన రోమావలీయుక్తో రాజవతీవ పద్మముకులై శైవాలవల్యాయుతైః ఉద్భాసజ్జగనేన వాలిపులినైరుధ్యద్భుజేవోర్మిభిర్గర్దేనోజ్వలనాభికేవ విలసత్యేషా పరం జాహ్నవీ శృంగారితాం జలచరైః శివసుందరాజసంగాం సదా పహృత విశ్వధవాంతరంగాం మృంగాకులాం భుజగలన్మకర నందతుంద మృంగావళీ విలసితాం కలయేధ గంగాం విశ్వేశోసిదనాదిపప్రియసఖాం కీం చాన్నపూర్ణాపతిర్జామతా ధరిణో మృతో నిరుపమాష్టైశ్వర్యయుక్తః స్వయం చత్వార్యేవ తథాపి దాస్యసి ఫలాన్యాత్మాశ్రయాంతే చిరం తేభ్యతో బత యుజ్యతే పశుపతే లబ్ధావతారాస్తవ దోషాకరం వహసి మూర్ధ్ని కలంగవంతం కంటే ద్విజిహ్వమతివక గతిం సుఘోరం పాపీచ్యయం మయి కుతో న కృపాం కరోషి యుక్తైవ తే విషమదష్టరతో మహేశ అస్తి త్రినేత్రముడు రాజకలామమేతి గర్వాయతే యతితరాం బత విశ్వనాథ త్వద్వాసినో జననకాశి శశాంకచూడా బాలే క్షణాస్య న భవంతి జనా కియంతః కామం స్తనజ్య నశ్వరేత్ర విషయే వామం పదం మావిశ క్షేమం చాత్మనాచరత్వమదయం కామం స్వరస్వాంతకం భీమం దండధరస్య యోతి హృదయ రామం శిరప్రోల్లసత్సోమము భావయా విశ్వనాథమునిశం
सोमं सखे मानसे सम्पूज्य त्रिदशवरं सदाशिवं यो विश्वेशस्तुतिलहरिं सदा पठयित्वै कैलासे शिवपदाङ्कराजहंस आकल्पं सहि निवसेत् शिवस्वरूपः अनेन प्रीयतां देवो भगवान् काशिकापतिः श्रीविश्वनाथः पूर्वेशामस्माकं कुलदैवतम् इयं विश्वेशलहरी रचिता खण्डयज्ञिना विश्वेशतुष्टिदा नित्यं वसतां हृदये सताम् नाम्ना गुणैश्चापि शिवैव माता तातः शिवस्त्रयम्बकयज्ञनामा मल्लारिदेवः कुलदैवतं मे श्रीकौशिकस्यास्ति कुले च जन्म इति श्री गणेशदीक्षितात्मज त्रयम्बकदीक्षिततनूज कण्डराज दीक्षितविरचिता श्रीविश्वेशलहरी सम्पूर्णम्।